ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਸ਼ਲੋਕ ਮਿਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸਫਲੋ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮੇਰੇ ਸਦਾਈ। ਮਨਮੁਖ ਕੇਰੀ ਦੋਸਤੀ, ਮਨਮੁਖ ਕੇਰੀ ਦੋਸਤੀ ਮਾਇਆ ਕਾ ਸੰਬੰਧ। ਵੇਖ ਦਿਆਹੀ ਭਜ ਜਾਨ ਕਦੇ ਨ ਪਾਵਨ ਬੰਦ। ਜਿਚਰ ਪੈਣਨ ਖਾਵਨੇ, ਤਿਚਰ ਰਾਖਨ ਗੰਡ। ਜਿਤ ਦਿਨ ਕਿਛ ਨ ਹੋਵੇ, ਤਿਤ ਦਿਨ ਬੋਲਨ ਗੰਧ। ਜੀ ਕੀ ਸਾਰ ਨ ਜਾਣਨੀ, ਮਨਮੁਖ ਅਗਿਆਨੀ ਅੰਧ। ਕੂੜਾ ਗੰਢ ਨ ਚਲੇ, ਚਿਕੜ ਪੱਥਰ ਬੰਦ। ਅੰਧੇ ਆਪ ਨ ਜਾਣਨੀ, ਫੱਕੜ ਪਿਟਨ ਧੰਦ। ਝੂਠੇ ਮੋਹ ਲਪਟਾਇਆ, ਹਉ ਹਉ ਕਰਤ ਬਿਹੰਦ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਕਿਰਪਾ ਕਰੀ ਜਿਸ ਆਪਣੀ, ਦੁਰਪੂਰਾ ਕਰਮ ਕਰੇ। ਜਨ ਨਾਨਕ ਸੇ ਜਨ ਉਬਰੇ, ਜੋ ਸਤਿਗੁਰ ਸਰਣ ਪਰੇ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਂ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਬਾਣੀ ਆਏ ਦੋਸਤੀ ਦੀ ਮਥਾਂ। ਮਨਮੁਖ ਕੇਰੀ ਦੋਸਤੀ ਮਾਇਆ ਕਾ ਸੰਬੰਧ। ਜੇਕੇ ਪਾਣ ਸਾਂ ਗڏ ਮਨਮੁਖ ਦੋਸਤ रहंदा आहिनि, जंहिंजो सिर्फ़ु संबंध पंहिंजे धन सां वधीक रहंदो आहे, जंहिंजो संबंध सिर्फ़ु पंहिंजे मतिलब सां रहंदो आहे, जेसि ताईं पाण धन दौलत आहे, जेसि ताईं पाण हुनखे वेख ॾियारी भॼजान कॾहिं न पावे बंद। जिचर पिनण खाउंदी, चिचर रखंदन। पिनण खाउंदे मतिलबु जेसि ताईं पाण हुनखे पाइण लाइ वस्त्र, खाइण लाइ भोजन घुमाईंदासीं, पाण सां गॾु कंदासीं, ख़र्च कंदासीं, तेसि ताईं मनमुख जी दोस्ती पाण सां गॾु هميشه रहंदी। मनमुख कहिड़ी दोस्ती? उहा दोस्ती न आहे, हिकु मतिलबु आहे। वेख ॾियाई भॼजान कॾहिं न पावे बंद। तकलीफ़ में उहो ई पहिरियों भॼंदो आहे। जिचर पिनण खाउंदे, तिचर रखन गंढ। जित दिन किछ न होवने, तित दिन ॿोलण गंढ। जित दिन किछ न होवने, जंहिं ॾींहुं तूं हुन सां ॻाल्हाईंदे कोन, जॾहिं तूं हुनखे खाराईंदे न, वस्त्र न ॾींदे, घुमाईंदे कोन, पाण खां परे रखंदे, तित दिन ॿोलनि गंध। सिधो सिधो अर्थ गुरू महाराजनि बख़्शिश कयो, उहो पोइ तोखे गंदो ॻाल्हाईंदो। ॿोलनि गंध यानी तोखे घटि मथे ॻाल्हाईंदो। इन सां ख़बर पइजी वेंदी आहे की पंहिंजो दोस्त मनमुख आहे, सिर्फ़ु माया सां ई संबंध रखी वेठो आहे, सिर्फ़ु दौलत सां ई संबंध रखी वेठो आहे, छो की मां हुनखे ख़र्च करायां थो, ख़र्च ॾियां थो, कपिड़ा पारायां थो, घुमायां थो, फिरायां थो, उहो ई मुंहिंजो दोस्त आहे। गुरू महाराज चवंदा, जीअं की सार न ॼाणनी, मनमुख अज्ञानी अंध। अहिड़नि अज्ञानी खां परे रहिजे। कूड़ा गॾ न चलई, फिकड़ चिकड़ पथर बंद। सदाईं कूड़ ॻाल्हाइणो। गुरू महाराज चवंदा, मनमुख दोस्त هميشه कूड़ ॻाल्हाए। अंधे आप न ॼाणई। गुरू महाराज चवंदा, अञा बि समय ते सम्झी वठि। झूठे मोह लपटाई आ, हो करत ॿियनि। आख़िरी ते गुरू महाराज शब्द बख़्शिश कयो की अगरि असांजे जीवन में अहिड़ा मनमुख दोस्त आहिनि, जेके पाण सां सिर्फ़ु धन ऐं दौलत सां मतिलब रखी वेठा आहिनि, उहे कॾहिं बि पाण खे चोट ॾेई सघंदा आहिनि, कंहिं महिल पाण खे तकलीफ़ ॾेई सघंदा आहिनि, पाण सम्झी नथा सघूं। त गुरू महाराज पंजी पातशाही धन गुरू अर्जन महाराज शब्द बख़्शिश कयो, मनमुख केरी दोस्ती। अहिड़ा मनमुखनि खां هميشه पाण खे परे रहणु खपे। बोल गुरू नानक देव की।